वीडियो देख कर बोल उनके पता चल गल कि कहाँ के तैयारी बा जी। बाबा श्याम जी के बुलावा आ गई ह। 7:40 के गाड़ी रहा, 5 बजे 5:30 बजे का एक मूड बनल ह। बैग वैग पैक कैनी है। बिहार के भाषा में लोग कहेला कि झोरा उठाओ चल दो। तो हमहूँ अपन झोरा उठौनी हो में सारा बोरिया बिस्तर रख के आ निकल पड़नी है। फटाफट टाइम ना रहा तो रेपिडो बुक कैनी हो, चल देनी है। तो बाइक वाला हमरा के ही हेलमेट दिले हैं जौन पहिरला के बाद ऐसा फील अल कि जैसे गांव के मजदूर हैं जाके ईंटा धोए के काम करे बा। खैर कोनो बात नहीं, सेफ्टी खातिर ना होला, चलान बचावे खातिर होला। भाई गाड़ी चलावे लगले हैं, हम पीछे बैठ गनी हो आ फटाफट स्टेशन पहुँचे कर लो। तो हम सोचनी है कि चलते चलते मोबाइल से टिकट काट लेते हैं। मोबाइल से टिकट उकट के व्यवस्था हम कर लेनी है। आज चल लगल है भाई हमार ऐसा गाड़ी चलावता रहे बुझा था पहले ही हवाई जहाज का ड्राइवर रहे हैं का दुनी के। एकर गच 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 हेने से हेने मोड़ के निकालते रहे। खैर कोनो बात ना, बाबा के प्रार्थना करते ही से हम मुस्कातनी करते करते चलल जी। आ गनी जब हमनी के स्टेशन पहुँच गनी जा सराय रोहिला। 7:40 के ट्रेन रहा, टाइमे से बानी हम। तो चलिए ऊपर चलल जाई। आप ट्रेन में चल के देखाओ तनी हम के स्टेशन में पहुँच गए बानी हम। आ स्टेशन पहुँचला के बाद जौन बाकी हम टिकट तक कटाई लेनी है। ऐसे दौड़े लगनी है मुँह बना बना के कि हाँ टिकट हो गई बा, कोनो बात नहीं है। ऑनलाइन UTRS से हम टिकट कऽ लेल बानी। ओकरा बाद ऊपर चढ़तनी, ऊपर चढ़ के रउआ इनके हम देखाओ तनी कि हमार ट्रेन जौन बाकी 5 नंबर पे ही लागल बा। इहे है ट्रेन जौन खुली 7:40 पे। तो अब कनी है कि चलो फटाफट नीचे चलल जाओ, काहे कि समय के ध्यान रखते हुए सारा काम कइल जाला। आ ओकरा बाद जौन बा हम आ गई हैं ट्रेन के लगे। इहे है ट्रेन जौना से हमरा जाए के बा रिंगस। रिंगस उतर के आ वहाँ से आज रोड के बता दी निशान यात्रा जाए। तो बीच के सारा जानकारी हम देते रहे कैसे निशान के पूजा होला का होला। और कोशिश करम कि वीडियो में हम लोगन के दर्शन कराएब। आ दर्शन भइलहूँ बा। आ तो पूरा वीडियो रोल देखेम आ शेयर जरूर करेम। आ जे यूट्यूब पे देखे तो सब्सक्राइब करिए, फॉलो करी। चलिए तो आगल बनी है हमार बोगी है जौना में हमरा बैठ के सफ़र करे के बा। चलिए ओकरा बाद जौन बा हम बैठ गए बनी और ट्रेन अपना टाइम पे खुलल बा। खुलला के बाद ही पहुँच गए रिंगस स्टेशन। रिंगस स्टेशन उतरला के बाद देखी यहाँ सारा ट्रेन खाली होला। देख तनी कितना भीड़ बा। ई सभे खाटू श्याम, जबकि 11:30 बजे रात के पहुँचल बा तब की भीड़ हो। सभे वही जा जाला, यहाँ जौन भी ट्रेन अला यही जा खाली हो जाला, इतना भीड़। देखो तनी सब स्टेशन पे लोग बा। तो चलिए अब हमनी के चलल जाओ निशान भवन के तरफ, जहाँ से निशान उठावल जाला, नहा धो के निशान उठावल जाई। आ वहाँ से चलल जाई। देखिए लोग केतना चढ़ता सीढ़ी पर, देख तनी ई सारा लोग खाटू श्याम जी के। हम धीरे धीरे चढ़तनी आ धीरे धीरे चढ़ के अब बा पहुँचल जाई। ओकरा बाद नहा धो के मिलत तनी निशान लेके चली। अब ओकरा बाद नहा धोले के बाद ई निशान हवे जो निशान के हम पूजा करतनी। यहाँ से निशान पूजा करके बाबा के प्रार्थना करके कि हे बाबा यात्रा सफल बनाई। देखिए सभे लोग पूजा करके निकलता। रात भर लोग चलता, बहुत लोग चलता। वीडियो में आगे बनल रही सब देखाए हम। इंजॉय करत करत लोग जाला। और सब आप सब भी अपन प्रार्थना करी कि बाबा रुआ उनके बुलाई, आप वीडियो के माध्यम से दर्शन करी, ठीक बा। तो हम उन निशान के पूजा उजा करके निशान लेके चल दिल बनी। 17 किलोमीटर के जर्नी रहेला, ई तैयारी रहेला। ये अपना चलला से ना होला, बाबा के कृपा से होला। हमने के तो 7 किलोमीटर ना चल पाओ, बाबा के कृपा ही है। तो धीरे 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 जौन बा रात के 1 बजे हम निशान लेके निकलल बनी। पहुँच के नहा खा के 1 बज गल बा। 1 बजे से धीरे धीरे चलत रिंगस से खाटू निशान लेके जायल जाला। निशान भवन बा, एइजा निशान भवन में पूजा करके देखिए सभे लोग जाता। केहू निशान लेके जाला, केहू एहू तरह जाला घूमत फिरत। ई सब रास्ता बा, बस थोड़ा सा आगे लाइट के प्रॉब्लम बा, अंधेरा मिलेला, लेकिन दिक्कत ना रहेला। सब लोग चलत रहेला, ओकरा संगे संगे मिल के चलल जाई तो यात्रा मंगलमय होला। बाबा के नाम, बाबा के भजन कीर्तन करत चली। रास्ता में बहुत सारा ऐसा मिली जहाँ गाड़ी जौन बाकी लोग डीजे लेके जाला, गाना बजावत जाला, भजन बजावत जाला। तो बड़ा आनंद आवेला। हमहू बहुत सुकून से बहुत खुशी से अकेले जा रहल बानी। देखी है आगे रोल के देखाओ तनी ई दीदी लोग सभे जाता साथ में। और ई ओकरा बाद धीरे धीरे सारा लोग आवत जात रहेला, केहू आगे केहू पीछे, केहू आगे केहू पीछे। देखिए गाना बजावत, कॉपीराइट की वजह से म्यूट कर दिल बानी। यहाँ गाना बजा के सुनते लोग भजन के आनंद लेते जात बा। और देखिए अंधेरा बा, लेकिन अंधेरा से कोनो बात नहीं है। सभे बाबा जब साथ बनी तो कोनो बात के डर नहीं। एगो आगे रहा, एगो देखी पीछे, तो दूगो। हमार पूरा रास्ता आनंद में कटल, ऐसे कि हमारा संगे बीच बीच में भजन वाला मिलत रहे लो। हमहूँ आनंद लेत मस्ती करत धीरे धीरे चलत रही। देखिए फिर वर्ल्ड में देखाओ तनी, देखिए ये आगे आ ई दुनू एक साथे बा। एकरे बीच में हम कब आगे कब पीछे रही। देखी यहाँ लोग नाच रहल बानी, आनंद ले रहल बानी पूरा। आहा जय श्री श्याम। तो आनंद लेत मस्ती करत झूमत नाचत गावत सभे चलता।
खैर चलत चलत जौन बाकी रात से सुबह हो गई और सुबह के 5:30 बजे हम पहुँचल बानी तोड़न द्वार पे। तो हम सब उनके बताओ तनी चेहरा से भी पता चल गई है कि रात भर के सफ़र कैला पर कैसन बा। तो चेहरा पर ध्यान दिला गरज नहीं खे, ध्यान दिला बाबा के यात्रा पर, बाबा के निशान पर। और उनके तोड़न द्वार दिया तनी तो कमेंट में लिखी जय श्री श्याम और वीडियो शेयर करी। बाबा रोल उनके भी जल्दी से जल्दी बुलाई, जे आ गई हुई ओकरो के बुलाई या जे ना आइल है। यहाँ रील भी रुआ बना सकतनी। देखी यहाँ जौन बा रील बनाई अपन इंस्टाग्राम पे फेसबुक पे पोस्ट करी, बढ़िया स्टार बनी। ये देखी यहाँ भीड़ लागल रहेला। ओकरा बाद रुआ आगे ऊँट मिली, जौना के ऊँट के रुआ सफारी कर सकतनी। सफारिए कहल जाला शायद का आदमी के, ठीक बा। हमनी के तो कहल जाला बिहार के भाषा में कि माजा काटतनी, माजा, ठीक बा। तो रउआ लोगन भी देखी। और हाँ, नो पार्किंग के ध्यान जरूर रखें गाड़ी से बनाओ तनी। तो ओकरा बाद जौन बा कि रोलन की यहाँ भी ढोल मजीरा मस्ती मिली, जौन रुआ देख सकतनी कि देखी सब लोग लागल बा। और ये देखी हमू आ गनी तोड़न द्वार पे। और ओकरा बाद बाबा के यात्रा के तरफ चलल जाई, बाबा के देखल जाई। और वो लोगन के हम अब तोड़न द्वार के दर्शन कराई। ये है तोड़न द्वार, श्री श्याम शरणम। तो जय श्री श्याम लिखी। और ये देखी भैया लोग एकदम ढोल पे धनक दिन धन धनक दिन धन धनक दिन धन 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 सब नाचता। यहाँ भी सेल्फी पॉइंट बनावल बा, रोलिंग सेल्फी ले सकतनी, फोटो ले सकतनी। और देखी ई श्री श्याम, जय श्री श्याम लिखल बा। ई वापसी के हो, उन्हें से श्याम शरणम आवे के हो। देखी भैया लोग आनंद ले रहल बनी, हमहू थोड़ा देर आनंद लहनी। ओकरा बाद चल दहनी मंदिर के तरफ कि चल के बाबा का दर्शन कल जाओ। और ये देखी हमा जौन बा रुआ प्रसाद भी ले सकतनी, जौन भी सर सामान खरीदे। देखी कितना भीड़ चलता। सुबह के टाइम हवे करीब 6:30 के करीब में। देखी कितना भीड़ बा। और मंदिर फिर 7:30 बजे खुलल। तो हमू जाके लाइन में खड़ा हो गनी बाबा के मंदिर में। और सबसे भाग्य के बात बा कि अब की पारी पहला बार हमरा 2019 से हम जानी पहला बार हमरा आरती के दर्शन करे के मिलल हो। तो ये बाबा बहुत भाग्य करले। हम रउआ लोगन के भी वीडियो में दर्शन करल बनी। तो रउआ के भी सौभाग्य बा। देखी 16 लाइन बनल बा, बड़ा आसान तरीका से दर्शन होला, ना कोनो भीड़, ना कोनो भाड़, ना धक्का, ना मुक्की, कुछ ना। बहुत आराम से जाई, धीरे धीरे चलते चलते दर्शन करी। देखी लाइन हवे, यही लाइन में से चल के दर्शन करे के बा। तो अभी मंदिर बंद बा, तो आगे चल के हम बैठम, फिर मंदिर खुली तो उनके दर्शन कराएम। आ दर्शन करा के जौन बा हम अपन यात्रा देखाएम। चलिए ओकरा बाद जौन बा कि रउआ लोगन भी कमेंट में जय श्री श्याम लिखत रही। क्या कि देखिए मानसिक दर्शन रउआ उनके मानसिक यात्रा उनके हो जाता, मन के यात्रा भी सफल मानल जाला, ठीक बा। हमने के बिहार में कहल जाला कि बैठल बनी है मन जहाँ पहुँच गए। ये देखिए मंदिर ह बाबा के मंदिर दिख गई। अब उनके बाबा के भी दर्शन कराएम। सभे जा के अपन धक्का मुक्की करके देखी यहाँ सभे ई दीदी लोग खड़ा हो गई। तो ये लोग के आगे बढ़े नहीं। देखी आरती हो रहा बा, चौवर डोलावल जाता बाबा के, ठीक बा। यहाँ सभे देखी बाबा के रोल के दर्शन था। तो कमेंट में लिखिए जय श्री श्याम हारे के सहारे की जय, श्री श्याम प्यारे की जय, खाटू नरेश की जय। आ तनी जयकारा जोरदार से बोल दहल जाओ, कमेंट में कर दहल जाओ। देखिए सभे वीडियो बनाओ था, हालांकि वीडियो फोटो अलाउ नहीं है। तो हम दर्शन करके निकल गए बनी। लेकिन रोवा उनके फिर एक बार हम देखाएब कि जौन बा कहाँ से आगे से जाइल जाला। जौन पहले दर्शन जहाँ से होता जहाँ 13 सीढ़ी के मान्यता है, ई हवे आगे से जाए वाला। यहाँ 13 सीढ़ी बा। 13 सीढ़ी के भी बहुत मान्यता है कि रुआ अगर सामने से जाके 13 सीढ़ी चढ़ के दर्शन करतनी तब बाबा रुआ हर मनोकामना पूर्ण करें। आ हारे के सहारा कभी भी यहाँ शरणागत भाव से आई, हाथ उठा के बाबा के शरण में आई। यात्रा पूरा रुआ उनका हम सफल करैनी। यात्रा कहाँ से शुरू होला, कैसे होला, सब बतैनी। रुआ कहीं से भी आएम तो दिल्ली से चाहे कहीं से आई, रिंगस रेलवे स्टेशन पे उतरी। आ जयपुर चाहे जयपुर आई, जयपुर से बस पकड़ के आई। हमार दर्शन हो गई, बहुत बढ़िया यात्रा रहल, बाबा के कृपा रहल। और उनके हम भी दर्शन करैनी। और जय श्री श्याम लिखी, वीडियो शेयर करी। और यूट्यूब पे देखते सब्सक्राइब करी, पेज पे देखते तो फॉलो करी। हमने के भी जौन बा श्री श्याम सेवा समिति से भंडारा भी करावत रहनी जा बराबर, और यात्रा करावत जा। अगर आप भी भंडारा में रोल उनके भी सहयोग देवे के इच्छा बा तो ऊपर QR कोड चलता है, मैं अपन सहयोग राशि दे सकता नहीं। मिल बगने में। तब तक ले जय श्री श्याम, नमस्कार, हर हर महादेव।